Subscribe and share my channel Sudarsana. శ్రీకృష్ణ కృత శ్రీ దుర్గా స్తోత్రము. శ్రీకృష్ణ ఉవాచ త్వమేవ సర్వజననీ మూల ప్రకృతిరీశ్వరీ త్వమేవాద్యా సృష్టివిధౌ స్వేచ్ఛయా త్రిగుణాత్మికా కార్యార్థీ సగుణాత్వం చ వస్తుతో నిర్గుణా స్వయం పరబ్రహ్మస్వరూపాత్వం సత్యా నిత్యా సనాతనీ తేజః స్వరూపా పరమా భక్తానుగ్రహ విగ్రహ సర్వస్వరూపా సర్వేశా సర్వాధారా పరాత్పరా సర్వబీజస్వరూపా చ सर्वपूज्या निराश्रया सर्वज्ञा सर्वतो भद्रा सर्वमङ्गलमङ्गला सर्वबुद्धिस्वरूपा च सर्वशक्तिस्वरूपिणी सर्वज्ञानप्रदा देवी सर्वज्ञा सर्वभाविनी त्वं स्वाहा देवदाने च पितृदाने स्वधा स्वयं दक्षिणा सर्वदाने च सर्वशक्तिस्वरूपिणी निद्रा त्वं च दया त्वं च तृष्णा त्वं चात्मनः प्रिया शान्तिः शान्तिरेसा च कान्तिस्तुष्टिश्च शाश्वती श्रद्धा पुष्टिश्च तन्द्रा च लज्जा सौभादया तथा सतां सम्पत्स्वरूपा श्रीर्विपत्तिरसतामिह प्रीतिरूपा पुण्यवतां पापिनां कलहाङ्कुरा सस्वत्कर्ममयी शक्तिः सर्वदा सर्वजीविनां देवेभ्यः स्वपदो दात्री धातुर्धात्री कृपामयी हिताय सर्वदेवानां सर्वासुरविनाशिनी योगिनिद्रा योगरूपा योगदात्री च योगिनां सिद्धिस्वरूपा सिद्धानां सिद्धिदा सिद्धयोगिनी माहेश्वरी च ब्रह्माणि विष्णुमाया च वैष्णवी भद्रदा भद्रकाली च सर्वलोकभयङ्करी ग्रामे ग्रामे ग्रामदेवी गृहदेवी गृहे गृहे सतां कीर्तिः प्रतिष्ठा च निन्दा त्वमसतां सदा महायुद्धे महामारी दुष्टसंहाररूपिणी रक्षास्वरूपा शिष्टानां मातेव हितकारिणी वन्द्या पूज्या स्तुता त्वं च ब्रह्मादीनां च सर्वदा ब्रह्मण्यरूपा विप्राणां तपस्या च तपस्विनां विद्या विद्यावतां त्वं च बुद्धिर्बुद्धिमतां सतां मेधा स्मृतिस्वरूपा च प्रतिभा प्रतिभावतां राज्ञां प्रतापरूपा च विसां वाणिज्यरूपिणी सृष्टौ सृष्टिस्वरूपा त्वं रक्षारूपा च पालने तथान्ते त्वं महामारी विश्वे विश्वैश्च
पूजिते कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च मोहिनी दुरत्यया मे माया त्वं यया सम्मोहितं जगत् यया मुग्धो हि विद्वांश्च मोक्षमार्गं न पश्यति त्यात्मना कृतं स्तोत्रं दुर्गया दुर्गनाशनं पूजाकाले पठेद्यो हि सिद्धिर्भवति वाञ्छिता इति श्रीब्रह्मवैवर्ते महापुराणे द्वितीये प्रकृतिखण्डे नारदनारायणसंवादे दुर्गोपाख्याने षष्ठतितमोऽध्याये श्रीदुर्गास्तोत्रं सम्पूर्णम्. Subscribe and share my channel Sudarsana.